हाँ, त लड़की ल भेजतेव, बड़े ला त बातचीत करतेव, कहातिस लड़का। ले ना, मैं भेजत हों। ए नोनी, बड़की आ तो। हाँ, भेज। ए, गोठिया रहे। ले जा, तोला कहीं पूछही बताबे जा। काय रे, बोल। ए दादा, ये तो डायरेक्ट बोलथे पापा, काय रे बोल। वो ओकर सरपंची वाला खून बोलत रे, सरपंच के रुतबा झाड़त हे। व्यवहार नाम के चीज नहीं है भाई। उही ल त परखना हे ना, लड़की देखे ला हस त। खोदिया, खोदिया, वो का हे? का होगे, बोल ना। अभी कुछ नहीं भाई, कुछ समय बाद होही। तोर का नाम हे? मोर नाम? नहीं, वह तो आखिरी में बैठे ते डोकरी के नाम। है, तुम आगू में हो तो आपका नाम पूछूंगी नहीं जी। महूं त कहत का मोर नाम कहिके? हाँ, तो तोरेच नाम ल त पूछत हों का? मोर नाम ना हेम पुष्पा। हेम पुष्पा, स्त्रियों में खून की कमी, पैरों के जलन और धुंगिया धकार को जड़ से खत्म करे हेम पुष्पा। पापा। हाँ बेटा। हेम पुष्पा। हेम। मोर नाम के मजाक उड़ात हस? अउ ते का करथस? मैं हा? हाँ। पढ़थों। पढ़थस? काय पढ़थस? एमए करथों। पापा। हाँ। ये ते एमए पढ़थों कहत गा। अरे बाप रे, एमए? हाँ, एमए पास होही तहन कामे करही। कामे तो करही, घर जाही त का करही। हाँ, हाँ, हाँ। अउ ते कॉलेज जाथस? हाँ। गऊ? गऊ। कामे जाथस? साइकिल में। ले देखे, कहत लागे सरपंच के सरपंच। नानमुन रेटही मेटही नूना ले देतिस। बिचारी हफरत गजरत साइकिल में जाथे जी। कभू कभू लगथे एकर गेजड़ा भी फेंक देत होही ना पापा। हफर जात होही ना। हाँ, ना। अब मोला लगथे साइकिल तको फ्री फटाका सरस्वती योजना वाला होही। भले हाइट में कम हे। हाँ। बाकी दिखे में तो एकदम झम हे। पसंद आत का रे? ये कॉलेज करे हों का? हाँ, कॉलेज करे। कॉलेज करे ते हैं? हाँ। अच्छा। टाँय टाँय कहत हे। एक प्रश्न पूछत हों। हाँ, पूछ। बता देबे त मैं त मान जाहूँ ते कॉलेज करे हस कहिके। हाँ, चल पूछ। चल बता। एक महिला, मतलब मईलोगिन। हाँ। ठीक है, 5 मिनट में तीन रोटी बनाथे। तब पाँच झन मईलोगिन के रोटी बनाही? हैं, वही त अंगरी ल चाब डरिस। पाँच। हाँ, पाँच ठन बनाही। हाँ। एक ठन नहीं बना सके। कैसे? ओमन तो चारी चुगरी में मरत रही। अरे, सही के। तै, जहाँ पाँच झन सकलई, तहन कहाँ काम बूता हे? एतिक बात, ओतिक बात चलथे। General knowledge. त का कॉलेज में का इही सब ला पढ़ाही का? ये सब ला जानना हे आप ला जी। काबर तहूँ मईलोगिन बनबे ना। अरे, बिल्कुल भी जानकारी नहीं है, छोटी बच्ची है क्या? तुही मन लेत रहो एकर जानकारी ला। पापा। हाँ। ए कॉलेज करे हे गा? कॉलेज तो करे हे। त? बने पढ़े हे, पढ़े बर। वाह, पापा एकर सन कोनो हमर बिहाव होगे नहीं। हाँ। तोर काल हो जाही। बिहाव तोर होही, काल मोर कार होही रे। वाह, मैं काम बूता से बाहर चल दे रहूँ। हाँ। तुमन दूनों झन घर में रहू। हाँ। ए त कॉलेज करे हे। हाँ। तुही ल झाड़ू पोछा लगवाही। वाह। मोला नहीं लगाना है झाड़ू पोछा ला। हाँ। ए, ज्यादा पढ़े। त किसे करना है? एला कैंसिल करो। ऐसे? हाँ। हाँ, जा। आगे बढ़ो बेटा टॉमी। ए, तोर महतारी ल भेज बेटी। हाँ। ए, सगा। का होगे सगा? हाँ, वो का है ना, आपके बड़े लड़की बढ़िया लागिस, एक नंबर है, मस्त सुंदर है, पढ़े लिखे है। हाँ। लेकिन ज्यादा पढ़ डरे हे वहाँ। अई, त तोर लइका नहीं पढ़े हे का? नहीं, पढ़े हे मोर लइका, लेकिन ओकर का है, सब्जेक्ट अलग-अलग होगे ना, झचका चमकत हे। अई, यहाँ का हाँ, सेम सब्जेक्ट हो रहतिस त बने बनतिस कहत हे। त बड़े हा नहीं जमत हे? बड़े नहीं जमत हे, ते मंझली ल भेजतेस, ते मंझली ल भेजो। हाँ, ओला भेज। ए नोनी, आओ। ओला पूछताछ कर बने। जा तोला पूछही। ए पर्स धरे हे पापा। हाँ। ए बिल्कुल नर्स होही। अच्छा। हाँ, एला पूछन दे। पर्स वाली नर्स। वह चश्मा ला आँखी में लगाथे, ते थोथना में लगाए। वो स्टाइल है। आजकल का फैशन है। ए, फैशन है? बड़ा फैशन वाली बने हे पापा। हाँ। ए। काय? अरे दादरी, काय? गुरतुर बोली हे। तोर का नाम हे? काबर? चटनी डारहूँ। तान ओला चाट के खा लेबे। हाँ, तो चटनी चाट कर ही खाते हैं जी। हव जी। हव जी। बता ना, तोर का नाम हे? मोर नाम? हाँ। नवरत्न रे नवरत्न। नवरत्न? ठंडा ठंडा कूल कूल, गर्मी को जाओगे भूल, टेंशन में रहोगे कूल कूल। नवरत्न तेल। पापा। हाँ बेटा। ए मन तो पूरा आयुर्वेदिक कंपनी वाला का गा। कैसे रे? एकर बड़े बहिनी के नाम हेम पुष्पा। हेम पुष्पा। अउ एकर नाम नवरत्न। नवरत्न। लगथे एकर दई के नाम हिमगंगे होही। अरे, अरे, अरे बढ़िया। अउ एकर बाबू के नाम। हाँ, ओकर का नाम? डाबर च्यवनप्राश। डाबर च्यवनप्राश। अउ ते झंडू बाबा। अउ ते हा? हमें सीताराम, सीताराम। पूछ बेटा, पूछ रे, पूछ रे। अउ ते का करथस? मैं हा? हाँ। इंस्टाग्राम में रील बनाथों। गो? हाँ। त तोर तो बिकट फॉलोअर होही। तैं हा देख, देख, देख ना गा जाने जिगर। मोरो हावय रे, हावय रे, हावय रे मिलियन फॉलोअर। एकर मुंह देख के लगथे पापा मिलियन फॉलोअर होही। गाना के माध्यम से इंट्रोड्यूस करत हे। चल मोर सन एक रील बनाते हैं। तोर सन एक रील बनाओं? हाँ, तोर पूरा फॉलोअर नाश नहीं हो जाही त कबे। आमा के बारी मा मिले बर आबे ना, मंझनिया फोन लगाहूँ ना, करबो मया संझा के होवत ले मजा आही रे। या। या। मजा आही रे। देख तोर बाबू कइसे नाचत तेला। त ते डोकरा ढाकरा बर इसने गाना गाबे, छोकरा नहीं बनही। एक घांव ता। अउ आमा के बारी म अलग बलात हस। हाँ, मैं नहीं जाऊँ, माटरा चाबथे। एक घांव, एक घांव। एला, एला, एला देखा ना। नहीं, तोर बर, तोर बर। मैं सियान साम रहा तो। ले ना, का होही, सब चल जाथे। चल जाथे? हाँ। ले चला लूँ, ले चला। चलही का? हाँ, हाँ, हाँ। अनन पाचिया, अनन ए, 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 अनन पाचिया, अनन उ, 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 अनन पाचिया, अनन उ, उ। 2 बजे रात के कोलिहा नरियात। अनन पाचिया, अनन पाचिया, अनन पाचिया, अनन पाचिया। अउ आखिरी हू। ये का पाचिया, पाचिया हे रे? देवता चघत हू। हम बाप पुरख हम नहीं सुने, तइसने गाना सुनात हे।